नमस्कार। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज। रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। सऊदी अरब में सड़क हादसा में मर चुकल 36 बरिस के राजेश महतो के लाश शनिचर के सवेरे धनैया पहुंचल। लाश पहुंचते घर में हारना चिकार मच गईल। मृतक धनैया गांव निवासी शंभू महतो के बेटा रहस। मुखिया पति शंभू शाह बतौले कि राजेश सऊदी में सर्वेयर के काम करत रहस। उ 1 महीना पहले ही सऊदी गईल रहस। नोनिया महासंघ के प्रखंड अध्यक्ष बिंदा महतो कहले कि बीतल 9 फरवरी के कंपनी के ओर से साइड शिफ्टिंग के बेरिया सड़क दुर्घटना में राजेश के मौत हो गईल। उहाँ लाश के पोस्टमार्टम करावल गईल। मृतक के एगो बेटा आ 2 गो बेटी बाड़ी सन। उनकर अंतिम संस्कार कर दिहल गईल। रउआ सभे नारायणी न्यूज के लाइक करी, सब्सक्राइब करी।